तोसेंद्र कुमार साहू, यूट्यूब चैनल साहू क्रिएशन बालोद, धुंधली माली घोरी, जिला बालोद। यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब करो, लाइक करो। देख तो बहिनी। हाँ दीदी। दोनों बहिनी मिली, त टाइम के मोला पता तक नइ चलिस या। यहाँ तो बेरा के टंगा गे बहिनी, दाई बाबू के खाए के बेरा हो गे या। जा बहिनी, दाई बाबू ला खाना दे देबे गीता। हाँ। आई माँ वो। आई काय बेटी वो? चलो खाना खाओ माँ, खाना। डोकरा, ओए। हम लोगों का लंच। भात खाए बर बलात महू, भात खाए बर। भात खाए बर? भात खाए बर। बिहनिया हो गे वो। अतका देर ले सुते रखे के पहा। चल। बाबूजी। चल, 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 चल। बाबूजी। हाँ बेटी। चलो खाना खाओ, खाना। हाँ, हाँ, ये दे आवत हन दाई, आवत हन। डोकरी। काय डोकरा? बरोबर बेर टंगाए नइ हे। टंगाए नइ हे। बिहनिया ताते तात। ताते तात खाबो, घोस घोस ले मोटाबो। वाह। चल, चल, चल। वाह, 12 साल हो गे खुश रहे। हाँ, खुश रहे। रात एक मुठा बिहना ल कोनो दिन दे दव। कोनो दिन नइ जानी डोकरा, कोनो दिन नइ जानी वो। हाँ, ये दे, नवा बहू आए। ताते भात, ताते पानी। बाबूजी। खाबो। हाँ बेटी। ये पानी। हाँ, हाँ। डोकरा, चल हाथ धोबे, हाथ। हाँ, हाँ। चल, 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 चल। हाँ। डोकरी, काय? नवा बहू गरम पानी। भात, भात पानी। रहा, रहा। डोकरी। काय वो? नवा बहू हमला ताते भात ताते पानी खवाही वो। खवाही डोकरा, खवाही वो। यह दे डोकरी। काय? यह दे मन काय? डोकरा। ओए। नवा बहू अपन मइके ले गद्दा लाए हे डोकरा, गद्दा या। हमर मन के बइठे बर। हमर मन के बइठे बर। बइस के देख, बइस के देख, बइस के देख, बइस के देख। लस लस करता है डोकरी। या तई बइठ के देखव का डोकरा। भाई तो गे रे साले, एके दिन में चपट गे। एकर सारी उमर बहा गे बहिनी हो, एकर साले के भाई कोनो दिन नइ छूटिस। एके घाव भर तो के। एके घाव भर तो के हे। लान बेटी वो। तोर मुंह मत करा। चुप रह। बाबूजी। हाँ बेटी। ये भात अउ रुके रहू अभी। डोकरी। काय वो? कइसे थारी भर भात ला लान के मढ़ा दिस अउ रुके रहू कथे वो? रहा तो उधुआ। हबर हबर हो गे। हबर हबर झन खाबे। ओकर मइके म कहीं नियम धियम होही डोकरा। झन खाबे। नइ खाथों। झन खाबे, झन खाबे, हाँ। गीता। हाँ दीदी। रात कन के भात बांचे बहिनी, दाई बासी खाथे या, पूछ ले, पानी डार के दे दे। माँ वो। आई का बेटी वो? बासी बाचे हे माँ। आई लाना बेटी, लाना रे, मैं तो खाती हूँ रे, ला। बाबूजी। हाँ बेटी। बने ले प्रसाद पाए साहेब बंदगी। साहेब, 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 साहेब बेटी, साहेब, साहेब बेटी, साहेब, साहेब बेटी, साहेब। डोकरा, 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 डोकरा। धस्सा हे, धस्सा हे, धस्सा हे। ओसने कहाथे। कइसे कथे तो? साहेब कथे वो, साहेब। मैं वहाँ धा साहेब का। साहेब घर के बेटी हे डोकरा। आहो, साहेब बनाबे त खाबे। हाँ, हाँ। या, डोकरी। का डोकरा? का साग हे? तोर आँखी फूट गे। निमान से ददा, रात कन के बसियाहा साग, सूखा मिर्चा के चटनी, रात डोकरी के साग ला देखन दे। हाँ, कढ़ी। शुरू होगे डोकरी के मशीन, झेला दूसरा धुर्रा। ये डोकरी। खा, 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 खा। दबा खा, दबा खा। छाती काट ले खा, छाती काट ले। पेट के फूटत ले खा, पेट के। हाँ, ना, फूटे, हाँ। मिर्चा के चटनी में। खा, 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 खा। ये डोकरी। त मैं मिर्चा के चटनी खाहूँ वो। डबा, डबा बल्लू, डबा, डबा, डबा बल्लू, डबा। दबा बल्लू दबा। छाती के आत ले खा, पेट के फूटत ले खा, ते खा पेट के फूटत ले। झेलत हूँ त धुर्रा, हूँ त धुर्रा। अइयो काबर मोला हुदरत हस वा? तोला मैं ये पूछथंव, हमर घर का चीज के कमी हे? दू दू झन बहू घर में खुसरे हे, सूखा मिर्चा के चटनी में देवत हे, मैं सियान आदमी मिर्चा के चटनी में खाहूँ? नहीं यार, तो मैं कुकरी पूछी, हाँ। खाबे, हारा चुचुआ, चुचुआ। डोकरी ल अब्बड़ दिन होगे मारे नहीं हो, साले दू चार लौठी जमा दव का रे। जमा दव। हाँ, त कहत हस। अउ कहीं बिगड़ गे तब? नी बिगड़े। तेरा बे। ठीक हे, तब दू चार लौठी देवन दे। ए डोकरी! काय? ते मोला मेड़वा समझथस? आई मेड़वा तास, मेड़वा तास, मेड़वा तास। नहीं सक, नहीं सक, तैसे लागथे रे। सक जाहूँ? ऐसे हे। हे। हाय, हाय। मैं मेड़वा डोकरा नो, मेड़वा डोकरा नो, ससुआ डोकरी, कहूँ घर पहुँचनी, ससुआ डोकरी, कहूँ घर पहुँचनी, मैं भला मुला, मैं मेड़वा डोकरा नो, चटनी मंगाओ, मेड़वा डोकरा नो, चटनी मंगाओ। जेमे कांदा रांधे रखे हंव, बने भूंज बघार के, मेथी के फोरन होही रे, छिटक मही न डारा। बने भूंज बघार के, मेथी के फोरन जेमे छिटक मही न डारा। परे हे, चार पांच लौठी परे हे बेटा। हाँ। हाँ, घर में अपन डोकरी ल कभू मुड़ में चघा के नहीं रखना चाहिए। उतर गे, पांच लौठी परिस ते उतर गे। देखत हस बहिनी हो, एकर उम्मर ला देख, मोर बाबा दरोगा बने। आज के बाद, आज के बाद तोर घर में रहा, ना तोर मुड़ी में आगी लगा। मैं जात हंव, मोर मइके कुम्हारी चंपा रहा। सही चल दिस का रे? चल दिस। कति हरे रे? हैं? मार बेटा, मैं हंव के हस, कोन हरे रे? जा ओला मना के लान। जा मना के लान। ये दे साले हो दांत ल निपोर देंव। ये डोकरी। कहाँ चल दिस रे? ये डोकरी। काय? कहाँ जात हस? मइके जात हंव। मत जा। काबर? मैं तोर बिना नहीं रह सकों। नहीं रह सकत ते मर जा। ये डोकरी रिसा गे, कइसे मनावंव रे? प्यार से मना बबा, प्यार से गा। हाँ, एक नंबर बात बोले याद राम। एला प्यार से मनाहूं तभे मानही, नहीं त मोला छोड़ के चल दिही। एला कइसने वाला प्यार करंव रे? अच्छा वाला गा। अच्छा वाला प्यार। डोकरी, ये डोकरी। काय वो? मैं तोला अच्छा वाला प्यार करत हंव। चल हट। डोकरी, I love you. देखत हस बहिनी हो, एकर उम्मर ला देख ले, हाँ। तभे तो एक ठन कहावत, अरे कौन कहता है कि बुढ़ा इश्क नहीं करता? अरे कौन कहता है कि बुढ़ा इश्क नहीं करता? बुढ़ा इश्क करता है मगर कोई शक नहीं करता। डोकरी, I love you. आवत, आवत का रे? आवत हे। आय बर तो आवत हे, फेर ओकर मुंह देखत हस अतेक बड़ फूलो हे। डोकरा? मैं कहीं कहत हंव तोला? ये टूरा काय कहत रहिस? काय कहत हे रे? ये टूरा? काय कहत रहे रे? तोर मोर मया गदगदा गे हे वो, तोर मोर मया गदगदा गे हे, तोर मोर मया गदगदा गे हे वो, तोर मोर मया गदगदा गे हे। मैं माने नहीं हों डोकरा, मान गे तो कहा तो मैं नहीं माने हों मैं। नी मानस। डोकरी। चला। ले न कन हाँस दे। डोकरा। ओए। I hate you डोकरा। उसने नहीं कहा है। कैसे कहते? I love you. नहीं कहा। डोकरी। काय? ले न कन हाँस दे। त ते तल करा उरा धुरा कोचकती हो। नहीं कोचकों। हुदरथा तो डोकरा। नहीं कोचकों का था। डोकरी। चल हाँ। ले ना। ले। एक कन हाँस दे। ले। डोकरी। गुदू गुदू। ये दाई। डोकरा। ओए। नान कन के तोर घर में आहों डोकरा। पर्रा म भंवर किंजर के नाने हवो। मोर सुरता नइ हे डोकरा, मोर सुरता नइ हे वो। त ते का जानबे नान चक रेहेस त। तभे कथों डोकरा। कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे रे? कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे रे? आए रे, ये डोकरी के मया राजा रे, ये डोकरी के मया राजा रे। कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे रे? कहाँ पाबे, कहाँ पाबे, कहाँ पाबे रे? आए रे, ये डोकरा के मया राजा रे, ये डोकरा के मया राजा रे। सुनत हस डोकरा? ऐ दिल एक मंदिर हे डोकरा, अउ तुमन ओकर मूरत आवो। मैं हवो? हाँ डोकरा, दिल एक मंदिर हे डोकरा, अउ तुमन ओकर मूरत आवो। माँ कसम डोकरा, तुम बड़ खूबसूरत हवो। चल। हाँ दीदी। चल बहिनी, का गाँव ना तोला दूसरा घर बइठारे बर लेगहूँ या। आज जाते ना तो देरी हो जातिस बहिनी, तरिया नहाए बर जाबो या, चल। काय कथस या? चल ना, तरिया नहाए बर जाबो कथों गीता। छी दई, मैं ना तरिया उरिया नहाए बर जाते, नहा का जाबे? काबर नहीं जाबे त चल ना, का होही? ले जान या, ते तरिया डहर नहा का जाबे, मैं घर में कुआं बइठ नहा लूँ दई। गीता, मैं काबर कहत हँव ते समझत नइ हस बहिनी। गीता, ते मोर संगे संग जाबे ना गीता, मोर संग तरिया डबरी जाबे, ते गाँव के दाई बहिनी मन का कही, देख तो बिचारी ह सउत बना के मंगाए हे, अउ सउत नहीं समझत हे, अब सगे छोटे बहिनी समझ के जेती अपन जाथे तेती लानत लेगत हे कही बहिनी, ओतका बात ला सुनहूँ नहीं गीता, मोर छाती फूलही बहिनी, चल ना जाबो। सुनत हस दीदी, हाँ। तोर संग में ना मैं तरिया नहाए बर चल देतेंव दीदी, त का हो लेकिन गया? माँ दीदी, ओ तरिया के जोखड़ा लागथे या। ये तई कहीं आया, तरिया में जाके बइला भइसा कस बूड़े रहिबे या, तू ना बूड़बे निकलबे नहीं, तेकर बर तोला डर पड़े हे। ले जा दीदी, ते नहा का जाबे या, मैं घर में कुआं बइठ नहा लूँ दई। नहीं या। देख बहिनी, ते नहीं जाते मत जा, सब कपड़ा मन सकला हे ना, ओ मन ला सब कपड़ा मन ला धर के जात हों, उही डहर ले नहा के आ जाहूँ, उही डहर ले कपड़ा धो के आ जाहूँ, अउ ते कुआं पर जा नहा ले बहिनी, आई। हाँ दीदी। नहा के ले बहिनी, यहाँ ते देखत हस, घर दुआर कइसा रोहन बोहन दिखत हे तेला, घर दुआर ला मोर तरिया के नहा के आत ले, चंचल ले बहार डारबे गीता, आई। हाँ दीदी। गीता, अउ मोर आत ले पानी कांजी तक भर के रखबे बहिनी। हाँ दीदी। अउ सुन ना गीता, मोर आत ले ना भात साग ल तक रांध के रखबे बहिनी, मैं आहूँ तहान बनिहार सन भात साग धर के खेत जाहूँ या। हाँ दीदी। अय्या हा काया। गीता, अंगना दुआर बहार डार। गीता, पानी कांजी भर डर, गीता, भाषा ग्राइंडर या। मैं इहाँ रानी बनहूँ कि कहाँ, अरे बंधवा मोला नौकरानी बनावत हे या, हैं? वैसे भी हमर घर के घलो कथे गीता, हमर सास ससुर घलो कथे गीता, हमर सौत बंधवा घलो कथे गीता, त मैं कतका बेर हों रीता, तुही मन बतावा नहीं। वैसे भी डोकरी डोकरा कतेक दिन के जिंदगानी, घर हा जा कहाथे, नदिया हा आ कहाथे। अइसे बेसरम मुरकेट कस मुरकेटहूँ, एक एक घांव राम नाम सत। तब ए अजरहा डोकरा करही काम, अई तभे तो गीता करही आराम या। अब ए रेचको डोकरी भरही पानी, अई तभे तो बनही गीता घर के रानी या। तब ए बंधवा ल घर ले निकाले से का पावे रचा, ए बंधवा घर ले निकल जाए, अउ मोर पानी हा जम जाए। त लेवंत में कोनो अक्कल नहीं बतावा, नहीं बताए। त तुमन नहीं बताथा त का होगे? इही ला तो कथे, घर में नांग देवता अउ बाहर भी बरा खोजे बर जाए। अउ एक आदमी बन ले कते दिन काम आही, हैं? एक आदमी डा उठा ठा बेग में, चोरी खिंचा में फंसाहूँ बांच ला, घर ले निकलही ठाठा हा, राज करहूँ मैं। वैसे भी बिना बाल बच्चा तो एक घांव घर ले निकल गे हे, तनो पार मोर पा जम। त ये शुभ काम हा त होगे, त हमर घर के कइसे जानही गीता करधन चोरी होगे से कहिके, तुमन 5 मिनट बैठ के मोर भजन सुनहू हैया। अई मैं का करंव दाई वो, अई मैं का करंव दाई वो। चल घर डंकर मिलाथे। आना दाई वो। अउ कइसे लात हो? फेर का होगे वो? बेटा बहू। कइसे लात हे? काय हल्ला? बेटा बहू ल मारा डोकरा। बेटा बहू ल मारा। नवा बहू ल? नवा बहू ल मारा। घुस, मैं आवत हंव। वाह रे चंडाल। यार मारा। बरोबर 4 महीना बहू घर में आए नहीं होय। अइसने मारबे रे चंडाल। अई, बहू बरोबर घर में 4 महीना आए नहीं होय बेटा, अइसने मारबे। भाई, मारन दे डोकरी, अब ये घर में सुख मिलने वाला नहीं है डोकरा, नहीं है, नहीं है, चल। उही ला गोड़ पिराथे, मुड़ पिराथे, डॉक्टर भी ऐसा करते हो। हाँ, जानते मोर बता देवा का जाबे। अबे भगा के। तो नहीं दिखत हे जी। काला देखियो कथस वो। अरे मोर कनिहा ढीला होगे जी। ले, घर में चावल दाल के कमी हे तइसे दतकी दतकी खात हवे। अरे तो दिखबेच नहीं करत हे जी। अउ का देखे? अरे मोर करधन तो चोरी होगे। का गीता? तोर करधन चोरी होगे? हाँ जी। कहाँ रखे रे गीता? जी, करधन निकाल के पठेरा में रख दे रहे हों। अब भाई नहाए बर गे रहेंव, नहा के देखेंव ना, पठेरा में करधन नहीं रहिसे, चोरी होगे हे जी। जो ओकरा वाला सब गीता। हाँ जी। हमर दाई हे ना, थोकन हथौनी बाबू के हवय। ते चुप जा रहा, यही पता लगावत हंव। हाँ। दाई हो। काय बेटा? गीता कोन हे नहालिस ना? हाँ। अलमारी में करधन हे, के रख दिस हे। अई। नहा के देखेंव करधन नहीं हे। ओकरे रोज चलो ना। देखत हा बहिनी हो, अई घर हा जा, नंदिया आ कहाथे, कनिहा मुठा भर मांस नहीं में करधन पहिनहूं रे। तो चलो पूछो करधन जाही जाही कहाँ? डोकरा नी पूछते बेटा, डोकरा रे। दादा ना। बइठे हो बेटा। एती आ। ओहो, कइसन कल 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 करथस रे? का हो? कार मजा करथस गा। एकरे बर नाव बहू नाव बोला के हे। अरे का होगे, कुछ बताबे त? गीता कोन हे नहालिस ना? हाँ। अलमारी में करधन लेके रख दिस हे। हाँ। नहा के देखे करधन नहीं हे। ओकरा ला तो रोज चल देला। दे दे डोकरा, दे दे वो, दे दे डोकरा, दे दे। बताओ तोला कथंव। बेटा 2-4 रुपया होतिस ते बीड़ी माखुर बर हेरे हंव कथंव। मैं ओतेक बड़ नवा बहू करधन ला मैं का करहूं रे? मैं तो बोल पूछथंव, ओ करधन जाही जाही कहाँ? हमन नइ हेरेन बेटा, निमान से हमन नइ हेरेन गा। अई हमन ला चोटी चोटला धर डरे बेटा, अउ बंधवा खुश रहिते न रे। कोन वाले के दाई? अउ कोला कहूं रे? ठीक हे दाई, परन अही पूछथंव मैं। हाँ, ओला अभी पूछबे रे, हमन ला सबले पहिली पूछबे। चलो, चल। हाँ स्वामी। आज ते कहाँ गे रहे पारो? मैं तो घरे में हूँ, का होगे मालिक? घर में, हमर घर में का का, ते तो जानत हे पारो। मैं तो कहीं नहीं जाना स्वामी, का होगे? पारो। हाँ? अलमारी में करधन ला हे ते रख दिस हे। नहा के देखे करधन नहीं हे। ते देखे का पारो? स्वामी, मैं तो करधन ला नहीं देखे हूँ मालिक, लेकिन स्वामी, आज तक हमर एक पैसा एती का ओती नहीं होय स्वामी। आज मोर गीता बहिनी के करधन के चोरइया ए घर में कोन पैदा हो गिस होही मालिक? मैं तो करधन ला नहीं देखे हों। ए गीता। हाँ जी। अरे कोई धोखा से दूसरा रखे तो बने खोज तो। अई, त तोला हमर बात में यकीन नहीं है जी? अउ बने खोज। तोला हमर बात में यकीन नहीं है ना? त ए मोर मइके लाए हंव बेग, एला ते हा देख। अतेक जोर से बेग ला गोड़ में काबर फेंकत हस बहिनी? मुर्दा निकाल देते। बोलो। हकीकत करधन चोर हे, अभी तो आज फेंक बेग ला। आज मैं तो पूछूं करधन जाही, जाही कहाँ? स्वामी, अतका दिन ले तुमन मोर ऊपर विश्वास करत आत रहो मालिक, आज अगर मोर ऊपर विश्वास नहीं है स्वामी, त ये दे मोरो बेग हावे स्वामी, ये बेग ला तुमन देख लो स्वामी। अगर ये बेग में कोई करधन निकल गे स्वामी, जो भी सजा दूं मैं भुगते बर तैयार हूँ। का बेटा? दाई, आज तुमन के ज्यादा होही दाई, आज हमन के दाई, अपन बेग फेंक दाई, खोज लेगी के। ये रोटा। फेर का हो गे वो? एती आ, एती आ। ये कना। देखत हस, आई, रंग रंग के चरित्र होथे हमर घर म, हाँ। ये मन ला कइसे करबो? करधन ला कोन चोराय हे तेला खोज। हाँ, जे घर के सियान तेकर मरे बिहान। उही ताय डोकरा, उही ताय, हाँ। डोकरी, मोर आज उमर 80-81 साल के होगे। होगे डोकरा। फेर आज तक ये घर में एक ठन ठूठी बीड़ी चोरी नहीं होय हे। नहीं होय हे डोकरा। ओतेक बड़ हमर नवा बहू करधन लेगही त लेगही कोन, जाही त जाही कहाँ डोकरी? कहाँ जाही डोकरा, कहाँ जाही वो? बाहिर के चोराय बर आही, हैं? घरे घर के मन झप्पा। ये बात सही बात हे डोकरी, एक काम कर, एक ठन ला ते खोज अउ एक ठन ला मैं खोजत हूँ। बने कहत हस डोकरा, खोज वो, खोज, खोज, खोज। आकर में निकलथे तेकर बूता ल। खोज डोकरा, खोज। मिलिस वो? अभी चैन ह नहीं खुले, मिलिस वो। त बने जल्दी खोज ला वो। खोजत हँव। डोकरा। सब सना डरे। वो का हे? नवा बहू के पहिने के। ये दई, कक्का में पहिरथे डोकरा। सुते के। ये दई। डोकरा, ओए। एक पीस मेरे लिए भी ले देना राजा। ते कइसे करबे? सुते के बेर पहिन। सुते के बेर पहिन। लइका मन पहिनथे, सियान मन नहीं पहिने वो। सियान मन नहीं पहिरे डोकरा। हाँ। दे मोला दे। बने झर्रा दे। हाँ हो। नवा बहू कहीं चोराबे झन। नहीं चोराहूँ छूटा। खोज बने। हमर घर के चीज जाही जाही कहाँ साला। डोकरी। का हो? ये दे धरे। ये दे बेटा, का चीज ला लेग लेग के अपन ददा खंडी भरा फेरे। ये दे। दाई हो। का बेटा? ए, कहाँ निकल गे दाई? कहाँ निकलही बेटा? ओ बंधवा खुसरे रे, ओ बाज, ओकरे बेग ले निकले बेटा। मारो। मारो। हाँ, खुसरे, आय के नाम नहीं लेवत हे। चोटी। हाँ स्वामी। ते तो चोरी निकले कहत रे पारो, एक करधन के तोर बेग निकल गे पारो। ये करधन मोर बेग से निकले? हाँ? नहीं स्वामी, ये करधन मैं चोरी नहीं करों मालिक। ये का चोरी करही बेटा? हमन लेके कर बेग में। देखो क्या तो बापूजी तुमन। अउ ते छोटे से करधन चोरी करे, ये तो मात्र पांच लर के करधन पारो। अउ तोला करधन पहिरे के शौक नहीं तो ही, मैं तोला 10 लाख के दे, मैं चोरी करे। नहीं स्वामी, ये करधन मैं चोरी नहीं करों मालिक। बेटा, ये मुंह देखे। आहे चोटी घराना के। हाँ। आज तो छोटे से करधन चोरी करे दुष्टी। हाँ? आज तो छोटे से करधन। मार बेटा, मार बेटा, मार बेटा, मार, मार, मार। आगी लगे। आ, ये चोट्टी घराना, तेरा बाप, तेरा ले, तेरा। ये दुनिया। हर पगला के दिया, देख। कुछ न समझ न आए, होके जुदा जीने से अच्छा तड़प तड़प मर जाए। स्वामी, वो का होगे? मैं काकर मोर करधन ला चोरी करूं मालिक? देख लबरी। अगर मोर पाट में कोई भाई बहनी रहतिस स्वामी, मोर भाई बहनी मन के चोरी करके भेजत तो कहते। अगर मोर कोख में कोई बाल बच्चे रहतिस स्वामी, मोर बाल बच्चे मन चोरी करके सकेलत तो कहते। बरबस! भूल गे ओ दिन ला। तोर नाम लेके बस्ती में दर-दर ठोकर खा। मार बेटा, मार बेटा, मार बेटा, मार बेटा, मार बेटा, मार बेटा। क्यों बिगड़ा रे? बिगड़ा रे। करनी सजा मिला रे, मिला। जो जस करही वो फल चाखा। ऊपर। स्वामी, अबे! तुमन मार मार के मोर खैनी ला निकाल दो मालिक, लेकिन ये करधन मैं चोरी नहीं करे। हाँ? मैं समझ गया, मैं समझ गया। ए घर ला बर्बाद करे खातिर ते छोटे बहिनी, छोटे। पड़ती है सदा। अपनी करनी आप बोएगा जिस पाप को काटेगा। कहाँ हे जी? वो में के चिन्हा बर करधन कहाँ हे जी? वो छोटे से करधन बाहिर के चोराही गीता। हाँ जी। एला तो पारा चोराइस, पारा के निकल गे गीता। का दीदी? तें चोरी करे रेहेस मोर करधन ला? गीता, मैं तोर करधन ला चोरी काबर करूं बहिनी? अगर मोला करधन ला पहिरे के शौक रहतिस गीता, ते मैं तोला मांग लेतेंव बहिनी। चार दिन बर तोर करधन ला दे गीता, मैं पहिरूं कहिके, लेकिन कोन जनी दीदी? कोन जनी दीदी? का हिसाब से तोर माँ बाबूजी हा तोर नाम पारवा रखे रिहिस? मोर हिसाब ले बात तोर नाम पार्वती रखे रिहिस। गीता, ये दुनिया में हर दाई ददा, हर माँ बाप अपन बेटी बेटा के नाम धरथे गीता। ओसनो मोरो दाई ददा मोर पार्वती नाम धरे रिहिस गीता। आज ते ये दुनिया में मोला पापमती के नाम से जनवा देस गीता। कि आज के बाद ये दुनिया के दाई ददा मन ह मोला पापमती के नाम से जाने गीता। कोन जनी दीदी, अगले जनम में से का पाप करे रहे, जो कर्म से बांझ हस। बाबा छोटे बड़ी कांधे में लगे, तो मन मिट्टी में आते थे बांझ। दाई ददा के अंगना छूट गे, छूट गे मया दुलार। सखी सहेली के संग छूट गे गाँव के मया। गीता, ये तो भगवान के देन हे बहिनी, मैं का कर सकत हूँ यार? गीता, अगर मोर हाथ में बनाए के होतिस बहिनी, मैं अपन हाथ में बना लेतेंव, अपन गोदी में भी खेला लेतेंव बहिनी, लेकिन ये तो भगवान के देन हे, मैं का कर सकत हूँ बहिनी? हे सरस्वती मैया, हे दुर्गे मैया, तोला हो बिना जोर जोर चघाऊं। अइसन पाप वाला सुन ला, पूरी पूरी काट के देखा। मिलना बिछड़ना हार यही है, जीत यही। देखत हव बहिनी हो, देखत हव, भाग नरियर भर ला बदे हंव। कुछ कुकरी बोकरा बदे त तोला जियत काटते जियत। आजकल तोला का होगे गीता? मैं तो तोला बहिनी बना के लानेंव गीता, लेकिन आज ते मोला बहिनी नइ समझस गीता। आज चार दिन होगे बहिनी, ते मोला खाना दे खाना, एक गिलास पानी बर तक नइ पूछत हस। मोला एक गिलास पानी पिया दे बहिनी, मोला एक गिलास पानी पिया दे गीता। काय केहेस? मैं तोला पानी पियाहूं त मुर्दा निकलतिस, हैं? मैं तोला पियाहूं, मैं तोला जहर पियाहूं, जहर। लकड़ी जल जल कोयला कोयला जल बैरागी, मेरे तन तो ऐसी जली, न कोयला भरी। देखे स्वामी, मोर पारो, मोर पारो, कहत रहे स्वामी। कहत रहे गीता। देखे तोर पारो मत जला। ते बता स्वामी, तोला घर में पारो चाही कि गीता? एला भी धक्का मार के निकाल देथंव गीता। नहीं स्वामी, नहीं मालिक, ये दुनिया में तुंहर सिवाय मोर कोई नहीं हे स्वामी। मोला घर ले मत निकालो मालिक, मैं तो तोर अर्धांगिनी, अर्धांगिनी हंव स्वामी, तोर अंगरी धर के सात भांवर किंजरेंव मालिक। मोला घर ले मत निकाल मालिक, मैं तोर पांव। कहाँ जाहूँ कथस रे बांझ? भीख मांगबे भीख, भगवान करतिस तोला भीख घलो झन देतिस। अइसे मत बोल बहिनी। आज से तैं बोले के नहीं। आज से तैं बोले लायक नहीं हे। सात भंवर तोर उंगली पकड़ के घूमे हंव तोर साथ मा, बीच भंवर में छोड़े मोला का होही मोर हाल ला। देखत हव बहिनी हो, देखत हव, एक मुर्दा निकलतिस ते अतका ढीठ हे, घर के डेरौठी ल घला छोड़त हे। तोला मरे बर होही रे बांझ, अतका तरिया नदिया ते मुड़ डूब के मर जा, अतका गाड़ी मोटर चलत हे, कटा खसल मुर्दा निकलतिस। नहीं गीता, नहीं बहिनी, नहीं बहिनी, मोर प्राण छोड़ दे गीता, मोला मत मार बहिनी। तेरी याद सताई, लंबी जुदाई, चार दिनों दा, हाय वो लंबा बड़ी लंबी जुदाई, लंबी जुदाई। गीता, जइसे मोला ये घर में लाने गीता, जइसे मोला ये घर में लाने गीता, ओसने तहूं लाने ये घर में बहिनी। तैं मोला घर ले मत निकाल गीता। तुमन खाना ला खाहू गीता, तुमन भात बासी ल खाहू बहिनी। जे पानी पसिया बाजी कोटना पे फेंकहूं गीता, ओ कोटना के पानी पसिया ल पी के अपन जीवन ल बिता लूं। ये घर में अपन माटी गिरा लूं, फेर मोला मत निकाल बहिनी। काय केहेस? मैं तोला खाना दूं, हैं? मैं तोला खाना दूं, हैं? तोर गाँव में एक ठन कुकुर ला खाना दूं ना, 24 घंटा मोर घर के माटी राखत बैठे रही, हैं? तोला खाना के नाम का तोर मुंह निकाल दे, चल निकाल मोर घर ले। मोला मत निकाल बहिनी। वचन दिया सोचा नहीं, क्या होगा परिणाम। समझ कर कीजिए जीवन में। गीता। का हो गे? तैं तो जानत हस बहिनी, ये दुनिया में हर चीज के बांटा होथे गीता। ये बहिनी मन हर चीज के बांटा हर कोई दे देथे गीता, लेकिन एक चीज के बांटा ये बहिनी मन कोई नहीं दे गीता। वो अपन मांग के सिंदूर के बांटा मैं तोला देंव गीता। मर जा। तैं मोला घर ले मत निकाल बहिनी, मैं तोर पाँव पड़त हँव। आ, थोड़ा तोर मुर्दा निकलतिस घर बाजरा साल आए हे। के ठक लोग लइका ल हो हस, हैं? अब देखबे, मैं तो लइका होके देखाहूँ, 6-6 महीना में रखो, तोर मुर्दा निकलतिस, चल निकल। बिना विचारे जो करे, सो पाछे पछताए। काम बिगाड़े अपना जग मा हो। हे भगवान, आज तैं मोला कते मोड़ में लान के खड़ा कर देस भगवान। मैं तो तोर बचपन से पूजा करत आत हँव भगवान। अइसे मोर भाव भक्ति, अइसे मोर पूजा पाठ में अइसे का कमी होगे माँ? अइसे मोर पूजा पाठ में का कमी होगे, जेमे बचपन से लेकर अभी तक मोर से परीक्षा ले बर तैं नहीं छोड़े? माँ, लेकिन तहूँ तो एक नारी के रूप हस माँ, तहूँ तो एक नारी के रूप हस माँ। ये अबला नारी ऊपर अतका अत्याचार होथे, तैं पत्थर बन के बइठे बइठे देखत हस माँ। अगर अइसे पत्थर बन के बइठे रहिबे माँ, अगर अइसे पत्थर बन के बइठे रहिबे माँ, ये दुनिया भूल जाही कि ये दुनिया में कोई भगवान हे। दाई, आज तो ये दुनिया में रहिते दाई वो, ते तोर 12 बेटी ल अतका दुख देखत नहीं देख सकते दाई। तैं तो मर के माटी होगे दाई। तोर 12 बेटी ला दर दर के ठोकर खाए बर छोड़ दे दाई। अगर मोर पाठ में कोई भाई बहिनी छोड़े रहिते दाई, मोर भाई बहिनी करा जाके मोर दुख ला बांट लेतेंव दाई। तैं कहीं भी होबे दाई, तैं कते माटी में गड़े हस दाई, तोर 12 बेटी तोला रो रो के बलाथे दाई। अब तो मोला जिए बर मुश्किल कर दिस दाई। तैं जे जगह होबे, मोला बला ले दाई। तोर 12 बेटी तोला रो रो के बलाथे दाई। ये दुनिया में मोला भीख मांगे बर कर दिस दाई। सांस कह रही श्वास से, धीरज धरे मन से, मांगे बिना मोती न मिले, मांगे न मिले। हे दुनिया के मालिक, तैं तो ऊपर में बइठे बइठे सब ला देखत हस भगवान, लेकिन मोर से अइसे का टूटी, का गलती होगे, जेमे मोर ऊपर एक भी नजर नहीं डालत हस। हे दुनिया के मालिक, दाई हो, अब तो मैं तुही मन ला भीख मांग के अपन जिंदगी बिताहूं बहिनी हो। मोला भीख दे दो दाई हो, मोला भीख दे दो बहिनी हो। ये दुनिया के मालिक, तो दाई। ये दुनिया के मालिक, का होगे तोला? दुखी सहे बर जनम दिए मोला। हे भगवान, का दुखी देखे बर मोला जनम देस का? आज ये दुनिया में मोला भीख मांगे पड़त। का होगे तोला? दुखी के सहे बर जनम दिए मोला भीख दे दो बहनी हो। दुखी के सहे बर जनम दिए मोला। दुखी के सहे बर जनम दिए मोला। देखिए दाई दीदी हो, आप मन जो दान देवत हो, बहुत बड़े पुण्य के काम करत हो माँ। तोहरे मन के दान के पैसा से हमरे संस्था एक छोटे से छत्तीसगढ़ महतारी मंदिर के निर्माण करे हे। आप मन जो दान देवत हो, बहुत बड़े पुण्य के काम करत हो माँ। रो मत रो आज राधिके, सुन ले बात हमारी, तू सुन ले बात हमारी। जो दुख से घबरा जाए, वो नहीं हिंद की नारी, वो नहीं हिंद की नारी। मत रो, मत रो, मत रो, मत रो, मत रो आज राधिके। दाई जी कहाँ होबे दाई, तोर 12 बेटी के हाल सुन के आ जा दाई। किसका चला है जोर भाग्य, रख तू हरि पे भरोसा, रख तू हरि पे भरोसा। भज जीवन को दी है प्रभु ने, दुख भी यहाँ है परोसा, दुख भी यहाँ है परोसा। पता नहीं किस भेष में दाता कर दे मदद तुम्हारी। जो दुख से, जो दुख से घबरा जाए, वो नहीं हिंद की नारी, वो नहीं हिंद की नारी। मत रो, मत रो, मत रो। अपने मन में दिया जला के कर ले उजाला गोरी, कर ले उजाला गोरी। दिल के ऊपर पत्थर रख के रोना है कमजोरी, रोना है कमजोरी। छुपके छुपके दुख सहने की कर ले तू तैयारी। जो दुख से, जो दुख से घबरा जाए, वो नहीं हिंद की नारी, वो नहीं हिंद की नारी। मत रो, मत रो, मत रो, मत रो, मत रो, आज राधिके। डोकरा, ये डोकरा। का होगे, का हे वो? देखत हस तोर बहू ल वो, तोर जान जान कर बेइज्जती करत हे, तोर नाक ला कटावत, नाक ला जा दे। भीख मांगत बात वहाँ। हाँ? भीख मांगत डोकरा, भीख मांगत हो। मोर नाक ला कटवावत हे। गली गली हमर तो भित्ता करा। हाँ, गली गली मोर नाक ला कटवावत हे डोकरा। गली गली हमर तो भित्ता गली गली भीख मांगत हे। एला कइसे करा डोकरी? एकर डेना धरबे अउ खींचत लाबे वो। का, का? नहीं बाबूजी, नहीं बाबूजी, नहीं बाबूजी, नहीं बाबूजी। बाबूजी, मत बोल, मत बोल, बाबूजी। दाई, दाई, मोर फैसला, दाई, मोर फैसला मत ना क्या दाई। का होइस बाबूजी? का होइस बाबूजी? ये बहिनी मन ल मैं रो रो के भीख मांगे रहेंव। वहू पइसा तुमन नंगा लेव बाबूजी। अभी कहाँ भीख मांगे हस? भीख मांग मांग के तोर ददा ल का होइस बाबूजी? का होइस बाबूजी? ये घर में मोर लिए जगह नहीं ते दुनिया में निकल जाहूं बाबूजी। लेकिन बाबूजी, एक बार, एक बार मोला अपन बेटी समझ के एक बार आशीर्वाद दे दे बाबूजी। तोला, तोला आशीर्वाद, तोला का आशीर्वाद दूं? जा मोर सराप हे, मोर बुढ़त का सराप हे, ते कभू वंश के मुंह नहीं। नारिन तो मत करा, नर नर के काम, नर से नर होते हैं। दुर पहला दाई। काय, काय? का हो दाई? ये घर में मोर लिए जगह नहीं, मैं दुनिया में निकल के भीख मांग के जी लूं दाई। जा ना वो, जा, तोला कोन रोके, जा। लेकिन दाई, काय? जाय बर जात हों, फेर तोला मैं एक ठो बात कहे जात हों दाई। आई मोला वो। हाँ दाई। ये दाई। ये बात ला ये अचरा में गठिया के धर लेबे दाई। आई मैं हाँ बेटी। हाँ दाई, एक दिन तोर काम आही दाई। आई मोर काम आही, हाँ। हाँ दाई। ये दाई। दाई वो। काय बेटी? 3 महीना हो गे दाई, तोर नाती मोर पेट में खेलत हे दाई। अरे दुष्ट, पापी, अपने बाप ला पे मोमियाथस रे। दाई। काय? आज मोर महतारी नहीं कहिके तोला अपन महतारी से बढ़ के मानेंव दाई। आई मोला वो। हाँ दाई, लेकिन तैं मोला बहू तक नहीं समझे दाई। आई। दाई वो। काय बेटी? एक बार बहू नहीं, अपन महतारी, अपन बहू समझ के मोला आशीर्वाद दे दे दाई। मैं तोला आशीर्वाद दूं रे बंधवा, मैं तोला आशीर्वाद दूं, मोर बुढ़त काल में सराप हे। आई गठरी म दाम नियत नजर काला मारा, आई गठरी म दाम नियत नजर काला मारा, अउ पेट में लइका निये किरिया काका। नारी शक्ति है जगत की, सीता शक्ति का नाम, नारी का सम्मान करो नर, नारी देवी समान। हे भगवान, आखिर कब तक मोर से परीक्षा लेते रहिबे भगवान? अतेक मैं का गलती कर रहेंव भगवान? भगवान, आज तैं मोला कते मोड़ में लान के खड़े कर दे भगवान। मोर लिए तो रास्ता चार दिखत हे, लेकिन चारों रास्ता ला मोर लिए बंद करके रख दे भगवान। मैं जांव ते जांव कहाँ भगवान? अगर मोर हाथ में कोई पैसा कौड़ी रहतिस, मैं जहर खा के मर जातेंव। अगर मोर पास कोई रस्सी डोरी रहतिस, मैं फांसी रो के मर जातेंव। आज मैं कोन ला दाई ददा बनांव? मैं काकर दुआरी में जाके मैं जीव ला जुड़ांव भगवान? मैं जांव ते जांव कहाँ भगवान? मोला रास्ता बता भगवान, मोला रास्ता बता। कहाँ मोरे नइ हे कोनो, आज जावों कहाँ, ओ आज जावों कहाँ मोरे नइ हे कोनो, आज जावों कहाँ, आज काकर दुआर मा जावों, कोन ला दाई ददा गोहरावों। अइसे लगथे मोला जहर खा लौं का, ओ आज जावों कहाँ मोरे नइ हे कोनो, आज जावों कहाँ, ओ आज जावों कहाँ मोरे नइ हे कोनो, आज जावों कहाँ। डोकरी? आई काय डोकरा? निकलिस ओ ठाठा मुहूं ल डारिस वो। डोकरा? निकल गे डोकरा। निकल गे? निकल गे वो। जराई। आहा। कइसन उछरे बोकरे हे डोकरा। नंगत के खा हे, पचत नहीं त उछर के गे। बड़ बस्सात हे। आहा। ए डोकरी। काय? पहिली एला साफ कर। हाँ, हाँ, हाँ। डोकरा, काट डरेंव डोकरा, साफ होगे। ये दे डोकरी। काय वो? आज कइसे लागिस हमर घर हा? आज लागिस डोकरा, हमर घर, घर, घर असन नइ हे। डोकरी। काय वो? बहू केहे बर बहू हे। बहू हे डोकरा। बेटा केहे बर बेटा। आई बेटा हे वो। काली परन दिन नाती नतरा आही। आही डोकरा, आही। खेलात कूदात एक मुठा खात कुरिया म परे रबो। परे रबो डोकरा, परे रबो। डोकरी दाई। कोन हे? अई का बेटा, का रे? कइसन डोकरी डोकरा मन माड़े कूदत नाचत हव, खुश नजर आवत हव। ये साला मन जलत हे। चल बे साले अजरहा, तोर बर काबर जलहूं बे? गारी देथे साले ह। डोकरी दाई। का बेटा? पारो भौजी कइसन रोवत रोवत सड़क डहर जात रिहिस हो। हाँ, गजब के हाँ यार, मसाला का बेटा। अई, रेंगत जात देखे बने करे, रोवत जात देखे बने करे, त तोर घर में लेकिन खुशी जते सर भड़वा। ए डोकरी, हिसाब से बात करते हैं। ते हिसाब से बात कर रे, कोन गाँव हस नी जानस खैरा। बिचारी सती सवित्री पारो भौजी ला ठाठा बांझ ना जाने का का कहि के घर ले निकाल देस डोकरी। ए हमर दाई दीदी भाई बहिनी मन सब दान में पइसा दे रिहिस हे, सब ला मोटरी बांध के धर ले। एकर परिणाम तोला भोगे ल लागही। बस, बस बे, हमला परिणाम बतात हस साले। अपन घर के फइरका ल बांधे नहीं सकत, हमर घर फइरका बांधे ला हे साले। साले डोकरा, तोर फइरका कतका बेर तिड़ी बिड़ी छरियाही ना, पता नहीं चलही। हमर फइरका चमचम ले बंधा हे नी डोकरी। हाँ डोकरा। दिख जथे तोर फइरका का छरियाथे का बंधाथे। अउ देख तोर नावा बहू गीता ला। का होगे रे? 3-4 बजत हे। हाँ। धरे हे कंघी दर्पण स्नो पाउडर अली गली आटी पाटी पारत आवत हे। हमर बहू साले कहूँ जाए, कहूँ जाए, कहीं करे, तोला का करे बर हे बे? साला तोर बहू कइसे हमर गाँव के मर्यादा ल खो दिस बे? ये काली टूरा हमला मर्यादा सिखवात हे, 80 साल के बुढ़वा ला साले। अति है ना देखैया हे ओ, अति है ना देखैया हे ओ, तोर बहू ममा दाई तोर बहू, तोर बहू ममा दाई तोर बहू। आ तोर बहू ममा दाई तोर बहू, आ तोर बहू ममा दाई तोर बहू, आ तोर बहू, तोर बहू, तोर बहू। आती पाती पढ़इया हे वो, आती अइया देखइया हे वो, ममा दाई तोर बहू। आती पाती पढ़इया हे वो, ममा दाई तोर बहू। आती अइया देखइया हे वो, ममा दाई तोर बहू। डोकरा। भारी गुस्सा। मैं गजब के गुस्सा डोकरा। या दाई। अब खुश के दिन रबो वो। रबो डोकरा। हमर मन के खुशी के दिन आगे। आगे डोकरा, आगे वो। डोकरी। काय? एक काम करबे। काय काम डोकरा? लइका मन बलाय हे मोला। आई, तोला वो? मड़ई डहान। हाँ। काली बलाय रिहिस, नी गे हों। हाँ। आज फेर बिहनिया ले आगे। ये तई। रोहित हा। हाँ। कइसे सियनहा बलाय रेहेंव, नी आय कथे। तोला डोकरा? मैं कथंव, का करबे रोहित, तबियत खराब होगे बेटा के। आई। आज बिहनिया ले फेर ओ, ए टुरा ल का कथे वो? आई हेमलाल। हेमलाल हवो। हेमलाल हा डोकरा। चल ना बाबा, कइसे नी गे कि फेर बलाय ला। फेर आगे डोकरा। मैं जाहूँ, एक कनी पानी गरम होइस होही निकाल देतेंव वो। हाँ। नहा खोल लेतेंव तहन अपन। बने कहाथस डोकरा, बने कहाथस, जा। गोड़ धोना बइठे रहिबे, गोड़ धोना में। जा, मैं आवत हँव अभी, नहीं? जल्दी। हाँ। आई बहू, आई बहू। आई काई दाई, अब तुमन काय कहू? आई कहीं नहीं बेटी, कहीं नहीं। हाँ, ये दे, तोर बाबू ला समिति वाला लइका मन बलाय ला रिहिस बेटी। हाँ। चल ना डोकरा, वहाँ नाचा कराथन, वहाँ मड़ई हमर गाँव में सीखी बेटी। हाँ। तोर बाबू काय कथे, "नी जाँव बेटा, मोर बुखार धरे, पेट पिरात मोर," अइसे कहिके नी गिस बेटी। फेर बिहनिया ले आगे ओ टूरा हेमलाल। कहिथे, "चल ना डोकरा, तोर बिना हमर हिसाब किताब मन नहीं जमत," कथे बेटी। मैं कहत रहेंव, "बेटी, गरम पानी करे होबे ते दे, तोर बाबू नहाही या।" सुनत हस माँ? हाँ या। उही ले बाबूजी नी किथे रहिस वो। हाँ। अभी मोर तबियत खराब हे बेटा हो, मैं नी आ सकँव अइसे कहिके। किहिस बेटी, किहिस वो। ऐ सुनत हस माँ? हाँ बेटी। अभी 2-3 दिन पानी गिरे ते जानतेच हस वो। हाँ या। मैं ह ना छेना लकड़ी भितराय बर भुला गे रहेंव या। ये दई। सब्बो छेना लकड़ी ह कच्चा होगे। कच्चा होगे बेटी। आगी ह बरत नहीं। हाँ। जा डोकरा ल भेजबे। ऐ काबर या? चूल्हा म धराहूँ त आगी बंग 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 बरही। त तोला उसने रेचको। का होगे? कइसन हाँसत हे रे? का होगे? या, ये डोकरी काम ला देख ले। गोड़ धोना म मोला बइठार दे हे। तात पानी नानत हँव कहिके वहाँ, ओती जाथे, ओती जाथे। वहाँ दे, वहाँ जग जाग खड़े हे। ये डोकरी। काय डोकरा? ते कइसे ओ मेर खड़े हस वो? डोकरा। का होगे? चिन टबाक डम डम। काला कथस वो? बहू काय कहिथे जानथस डोकरा? कइसे? काली का बड़ पानी गिरे माँ। हाँ। लकड़ी छेना मन सब बहिर में रिहिस या। हाँ। भितराय बर भुला गे। सबो लकड़ी छेना मन गदगद ले पींगे। जा न या डोकरा ल भेजबे। काबर वो? चूल्हा म धराहूँ। दन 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 बरही रे रेचको। त मोला उसनो कथे डोकरा। एकरे सेती तोला बारंबार केहेंव डोकरी, जादा कल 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 मत करे कर वो, मत करे कर। ओला डोकरा, ओला सीताराम नी भजो जोड़ी। मैं तो सीताराम ला समझाथँव। लइका एक झन एकसरवा हों कि 4 बजे मुंधरहा ल उठे। सरी बूता काम घर के भात साग रांधत हे। सुते हस 7 बजे ले फसर फसर। लइका ह गुस्सा म किहिस होही वो। मैं जाथँव, मैं कहाथँव, मोर बात ला कइसे नी मानही? जा डोकरा, जा वो जा। ले जाथँव। डोकरा। का होगे? एक आध कौरा खाय बर दिही त पूछ लेबे जोड़ी। त कइसे मैं एके झन खा डरहूँ? जा डोकरा, जा वो जा। ए बहू, ए बहू। ऐ काय बाबूजी, अब तुमन काय कहू? कहीं नहीं बेटी, कहीं नहीं दाई। ये दे लइका मन मड़ई डहन बलाय हे। हाँ। एकन जातेंव बेटी, गरम पानी होइस होही त निकाल देते वो। त ते उही नी कहे रहे बाबूजी, अभी मोर तबीयत खराब हे बेटा हो, मैं नी आ सकंव, अइसे कहिके। काली केहेंव वो, काली अउ बला डारिस, काली केहेंव नहीं जा सकंव बेटा। आज बर फेर आगे हेमलाल ह। चल ना गा, भात साग चूल्हा डहर ला देखबे कहिके। चल बेटी, निकाले कनी नहा खोर के जाहूं दाई। सुनत हस बाबूजी? ओए। भात खाबे बाबूजी? अब ते जब ले आहस गीता, तब ले बिहना ल खाए के आदत बना देस बेटी। जहां बेरा होथे तहने पेट लाफ लाफ करथे। आ! खरा गे, खरा गे, अजरा के गिरहा, गिरहा, दोबला, तोर बिना समिति भरे बर के तोर मुर्दा निकलतिस। ते जाबे त समिति के हिसाब किताब ला कर, वही, ते तो नाश। ओती तोर मुर्दा रेंगा दे, तोर नाश लगा दे, गोड़े भाई के चेपटी दतली, तुझे हुआ, ए जा तोर मुर्दा निकलतिस, कंकालिन बाज गे सेमा बिछले हा। उठ, डोकरी। उठा तो मुर्दा निकलती। ऐ माऊ। काय बेटी? मैं तुंहर घर नवा नवा बहू बन के आ रहे हों। हाँ। त कहीं केहेस तेकर सुरता हवय नहीं? मैं कहीं नहीं केहेंव बेटी। चुप रह। कहीं नहीं केहे, कूदा था तो नाश ला करा। एदे करा तो मुर्दा निकलती, देखा था। ऐ बाबू का। Hello, hello, hello. मोला कथस बेटी? मैं तोला कथंव गा। का हे वो? मैं तुंहर घर नवा नवा बहू बन के आ रहे हों, त कहीं केहे तेकर सुरता हवय नहीं गा? मैं ह बेटी? हाँ? निमान से मैं कहीं नहीं केहेंव दाई। कहीं नहीं केहे? आहा। कहीं नहीं केहे? नहीं केहेंव वो। मैं सुरता करांव? मैं नहीं केहेंव दाई। मैं सुरता देवांव? तुंहर मुर्दा निकलती तो नाश होती तो। अच्छा।